जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर चैनल में आप सबके बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी सब झन कैसे हो? मैं तो मस्त हूँ, आशा करत हूँ आप मन भी मस्त हो और स्वस्थ हो। त संगवारी हो, आज हरे दशहरा और दशहरा के दिन हमन हा खाथन नया पानी। तो अभी नया पानी खाबो, तेकर लिए अभी हमन हा करबो तैयारी। तो अभी माँ तो करत हे तैयारी, आप मन ला दिखात हूँ, और हमन भी अभी करबो तैयारी, और मोटी भी ऐसा करत हे तैयारी। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, और नया पानी खाथे तेमा का का करथे, ओला मैं ह ए वीडियो में दिखाहूँ। और संगवारी हो, आप मन ए वीडियो में शुरू से लेकर अंत तक बने रहो। हमन का का करथन नया पानी में, तेला मैं ह दिखाहूँ आप मन ला। तो चलो संगवारी हो, संगवारी हो, ए दे आज हमन ह नमक खाबो, तेकर बर ए दे माँ भी लीपत हेबे। ए दे अभी अउ सब तरफ ला लीप रही माँ, तेला भी मैं दिखात हूँ। देख माँ, जय जोहार कर। ए दे मस्त अभी लीपत माँ हा। और संगवारी आगे अउ दिखात हूँ। और काका कोन हो का, ए देखे मन दुल्हन बैठे हे, टीवी देखत हे। काय करत हो तुमन हा? काय हे डोकरी दाई? टीवी देखत हे। डोकरी दाई के अभी तबीयत खराब हे ना डोकरी दाई? हाँ, तेरे कन कैसे कैसे दिखत हमर डोकरी दाई हा, तबीयत खराब हे। गोलू दाई बने खा, खात हस गोलू दाई? हाँ, गोलू दाई खात हे अभी। संगवारी हो, सबसे पहले मैं हमर देवता ल दिखा देत हूँ। अभी अंधेरा हे थोड़ा, ए दे माँ ह भी लिपाई वगैरह करिस हे। ए दे देख सकथो आप मन ह, यहाँ यही हमर मन के देवता हेबे। तो ये पास हमन ह नया पानी खाथन और अभी माँ ह करिस हे लिपाई, सुबह के करे लिपाई एला गोबर पानी से। गाँव में आप मन ला पता है कि नया पानी खाथे ना तो गोबर से लिपाई करथे, तो ए लिपाई करे माँ ह भी ये देवता रूम ला। और ओकर बाद संगवारी हो, ये हरे हमर पूजा रूम। त पूजा रूम में भी ए दे माँ ह लिपाई करे हे, देख सकथो ए दे गोबर पानी से करथे ना लिपाई, तो गोबर पानी से लिपाई करे हे। और ये हरे हमर पूजा रूम, क्योंकि यहाँ पर भी होम वगैरह देबो और पूजा पाठ वगैरह करबो। संगवारी हो, अभी ये दे मोटी ह चावल चढ़ाए हे और ओकर बाद में अभी बनाहूँ सब्जी। और माँ ह तो यही वाला रोटी बना रहे, जे नवा पानी हमन खाथन, वो वाला रोटी माँ ह बना डले हे। तो अभी मैं दिखात हूँ माँ कहाँ पास रखे रोटी बना के। अभी फिलहाल दे चावल बनाथे मोटी ह और मैं ह सब्जी बनाहूँ। संगवारी हो, अभी हमन नया पानी खाथन त रोटी वगैरह बनाथे, वैसे ला हमर माँ बना रहे नया पानी खाए बर रोटी, त आप मन ला दिखात हूँ मैं ह, दिखा माँ। ए दे, ये देखो, ये हरे हमर रोटी, नया पानी खाथे त ऐसे ला बनाथे ना माँ। ए दे हमर माँ बनाए हे रोटी ला। नावा चावल के। हाँ, नावा चावल के बनाथे का, तो ये हरे हमर नया पानी वाला रोटी। नया पानी खाथे मतलब त यही वाला रोटी बनाथे, त हमर माँ ह ऐसी बनाए हे। ठीक है, तो संगवारी हो, आप मन कमेंट जरूर करहू, आप मन ऐसी वाला रोटी बनाथो कि मतलब कौन सा वाला रोटी बनाथो, अपन कमेंट करहू। हमर घर तो माँ ह ऐसी वाला रोटी बनाए हे नया पानी खाए बर। तो चलो संगवारी हो, आप मन कमेंट जरूर कर दो। संगवारी हो, अभी सब्जी, का सब्जी बनाहूँ तेकर लिए पति देव ह तैयार करत हे, आप मन ला दिखात हूँ। ए दे, एला पनीर काटे बर अच्छा लगथे, ते पनीर काटत हे। संगवारी देख सकथो, ए दे पति देव पनीर काटत हे सब्जी बनाए बर। ए दे पनीर काटे बर एला अच्छा लगथे, ते पनीर काटत हे। पनीर काटत हे। ए दे। अउ तो बिलई देखत हो। ए दे, बिलई ह बैठ के देखत हे। हाँ। ए दे संगवारी हो, माँ ह काय का धर के लेगत हे। रखिया पूजथन, तुमा पूजथन, ये दे अतना देथन नवा खाई के दिन। हाँ, नवा खाई के दिन मतलब एला देथे, चढ़ाथे भगवान में, त एला भी चढ़ाई ना माँ। हाँ। रखिया अउ कहाँ रे? तुमा। तुमा अउ नारियल, एला भी देवता मस्त चढ़ाही एला। तो अभी देवता कर रखी ले, लग दे माँ देवता कर। तो संगवारी हो, ए दे भी माँ ह रखत हे नारियल अउ एला देवता करा। ये देखो, अभी मोला भूख लागत हे, ते मन मिक्सचर खावत हे। नया पानी खाबो अभी जल्दी से, त अभी भूख लागत ना, ते खात मिक्सचर। तो चलो संगवारी हो, मैं अभी सब्जी वगैरह बनात हूँ, अभी के लिए सब झन ला बाय बाय। ये संगवारी हो, पनीर कटा गे। अरे, पति देव धर के लेगत हे। चलो, मैं बनाहूँ अउ अभी सब्जी। आ देखो, ये दे। बाबा रे, भूख हर्री मन। ये दे, मोला भूख लागत हे, खाना नहीं खाए सुबह से, ते भी मिक्सचर खाते हैं। भूख तो मैं पेट था, लप लप कर। लप लप कर। तो चलो संगवारी, मैं बनात हूँ मसाला, और दे चूल्हा में भी जलत हे आगी, और खाना बनत हे। ए, मतलब देख सकथो कैसे करत हे। तो चलो संगवारी, मैं भी बनात हूँ मसाला जल्दी से। संगवारी हो, ये पनीर बर मसाला बनात हे और यहाँ दे मिक्सी में डालत हे। काला। बरा ला। ऐसे छोटी हेल्प करत हे, झिझरी मुड़ी। उरिद दार के जो है बड़ा बनाए बर, घर बड़ा बनाबो, नावा उरिद के बड़ा। मिक्सी करत हे आप। सुबह के अभी खा रहे हैं। ये है मड़िया ही। बाबू लेके आते। नावा नहीं खाया ना। काय कर सकता है? ये इसने एक बनाथे, पकवा के है। हाँ। इधर दार, अब एला बरा बनाए बर हमन मिक्सी में पीस करत हन। यहाँ दे मैना लगे हे अपन काम में। स्टार्ट। हाँ, इतना सारा कौन देखे दे। ये दे बन गे बराबर पिसान, ये बनेगा बड़ा। तो संगवारी हो, ये देखो, मैं दाल ला मिक्सी में पीस डालेंव और ओकर बाद संगवारी हो, एमा डालूं मैं हल्दी, मिर्च और कुछ कुछ एमा डालना थे स्वाद के अनुसार नमक, अपन हिसाब से डालेंव मैं संगवारी हो, देख सकते हो एमा। तो संगवारी हो, बड़ा में डाले बर मिर्चा काटत हे छोटी ह, हरा मिर्चा। तो संगवारी हो, आज पापा नवा कपड़ा पहिने थे, नवा खाबो तेकर सेती। ओके, मस्त है ना? नवा बहू आसी, नवा नवा बहू आए हे, तो नवा साड़ी पहिन के नवा। ये दे, नवा खाए बर लुगरा दिस माँ, हाँ, अभी ला पहनूं मैं, अभी नवा खाबो तो। कैसे है? कैसे है? कमेंट करो सब झन, ठीक है? ओ, याद है, मस्त नवा कपड़ा पहन रही, सब झन नवा कपड़ा पहन रही। और संगवारी हो, देखो अभी ये दे पूजा के तैयारी होवत हे, ये दे पापा की तैयारी करत हे। और ये कहा दिखाएगा? ये दे, हमारे घर देख सकते संगवारी, ये इसने बनाथे, ये दे पूजा करे बर। ये राखी हरे, वो लौकी हरे। अरे पूजा की तैयारी करना जी, ये दो दिया था। दो दिया ना? हाँ। ये दे अभी चलत हे हमारे यहाँ तैयारी पूजा के। ये छोटी आगे धर के ले जाथे। वहाँ देख आगे धर के। ये दे संगवारी अभी होवत हे तैयारी पूजा के। तो संगवारी हो, ये दे पापा हा पूजा वगैरह करे के स्टार्ट कर डलिस और नया पानी खाथे तो ऐसी पूजा वगैरह करथे संगवारी हो। तो संगवारी हो, पूजा वगैरह करे के बाद में बनाए हों जल्दी से सब्जी, मटर और पनीर, और ओकर बाद संगवारी हो बड़ा बनाए हों मैं अभी, ये दे चूरत हे अभी। तो संगवारी हो, देवता में पूजा वगैरह करे के बाद नारियल ला फोड़िस हे और नारियल ला अभी सब झन ला बांटे बर भी तैयारी करत हे पति देव ह, और भगवान में भी चढ़ाथे, जो जो चढ़ाना रथे और करना रथे नियम वैसे ही करत हे। और पति देव ह देख सकथो आप मन ह। और ओकर बाद संगवारी हो, यही ला हमन अभी खाबो नया पानी के रूप में, यही ला खाथे जो देवता में चढ़े रथे प्रसाद ओला। तो संगवारी आगे आप मन देखो। तो संगवारी हो, नया पानी खाए के प्रसाद हो गए हे रेडी, और आप मन देख सकथो ये देवता के पास भी चढ़ गए हे पूरा, और अभी हमन खाबो एला। अरे निकल के यहाँ दे। दे, कैसे दिखे? डोकरी दाई, देख, मैं देख। कैसे पानी लागत तू? ठीक है ना? चल। चल, चल, चल। बड़ा बड़ा ले देख ना। तो संगवारी हो, ये दे देख सकथो आप मन ह, हमन ह पूरा फैमिली के साथ अभी नया पानी खाथन। जो प्रसाद देवता में चढ़ाए जथे, वो वाला प्रसाद हमन अभी खाथन। हमर डोकरी दाई बस अभी एकर कमी हे, काबर कि डोकरी दाई के तबीयत खराब हे, तो वह जमीन में नहीं बैठ सके, तो वह सोफा में बैठ के खावत हे और नया पानी खात हे। और हमन यहाँ जमीन में पूरा फैमिली के साथ। का करिए ना, चल दे रे। कूद कूद के नहीं से। तो संगवारी हो, नया पानी खाए के बाद हमन लेहन देवता के आशीर्वाद, और घर में जितना भी बड़े हे ओकर मन के लेहन संगवारी हो आशीर्वाद। नया पानी खाबे तो बड़े मन के आशीर्वाद लेना थे, तो हमन भी आशीर्वाद लेहन सबके। ए, मैं कहा था पीछे तो हाल बना थे, आगू तो हाल बना के। नावा खाई के बड़ा ये। और तो दूसरा डली भर दे। नहीं, अपने दाल में नहीं बना, मैंने होटल में बनाया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी, मोर चैनल में आप सबके बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, अभी हमन आए हन देवरी, कोमाखान देवरी ने? हाँ। कोमाखान देवरी हमर बड़ी माँ घर, अउ एदे सब झन हावे। चलो, कहाँ बोले पापा? तो संगवारी हो, अभी हमन जात हन दशहरा देखे बर, मतलब दशहरा देखे बर आए हन। अउ चलो अभी देखाथन काय का होथे आगे ब्लॉग में। चलो। बड़े पापा, एती हम सब झन बैठे हन। एदे बड़ी माँ, देख या, एदे देख। देखथस मोर वीडियो ला? तो संगवारी हो, अभी एदे रात हो गे और अभी हमन जाथन दशहरा देखे बर और सब झन जाथन अभी, मैं, मोर पतिदेव और मोटी और मोर भाई और मोर बड़ी दीदी। संगवारी हो, ये हरे रावण देवरी गांव के। लाइट जलाओ ना साइड में। लाइट जला दो। ये दे। बोलना। मैं बोलूँ ना बाद में। तो संगवारी हो, ये हरे देवरी के रावण, जो कि अभी होही, रावण ला जलाही अभी। चलो। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए देवरी के मड़ई में, जो गांव में होवत रहिस मड़ई, छोटे मोटे गांव में मड़ई होथे वैसे होथे से, और रामलीला वगैरह होथे संगवारी, तो हमन गे हन अभी। तो संगवारी हो, ये हरे देवरी के माता रानी, जो कि यही पंडाल में लगे हे, वही पास होथे रामलीला। और देखो संगवारी, सजावट गांव के, और अभी राम और लक्ष्मण रथ में निकल के भी आवत हे, दे देवरी के हरे हा। संगवारी हो, कोई भी गांव के मड़ई जास या मेला जास, गुपचुप खाए बिना अधूरा लगथे। तो संगवारी, अभी हमन खान देवरी के मड़ई में गुपचुप, जो कि अभी सब झन मजा ले ले खावत हे और हमन सब झन ले मजा। हाँ, हाँ, तुमन दुनों झन आ जाओ। बहुत याद करत रहिस ना। हाँ। कहा थे, मुवेश कैसे होही, मुवेश कैसे होही? ये में ना। ये तो आप आए ना, ले चल, चल। अभी आपको पैसा लेनी है? एक प्लेट ला पकड़ ना, ये रे। कैसे लगिस बता फिर से। ए। इधर दिखाओ, हाथ रहे हो। दिखाओ, निकाल के दिखा ना। ये दे, इधर दिखा ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं यहीं पास खत्म करथों। और रावण के दहन होत तक ले तो हमन नहीं रुके हन, हमन वापस आ गए जल्दी घर। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। और एक चीज और संगवारी हो, आप मन नया पानी कौन से दिन में खाथो, कमेंट जरूर करहू। हमन ह दसवीं के दिन खाथन नया पानी। आप मन कौन से दिन खाथो, कमेंट जरूर कर दो। और नवाखाई और दशहरा के आप सब झन ला बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। और अभी के लिए सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।